जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो ए रहा दूर रहते रे साला हमारा कोरोना नहीं करे भाई रे हम चेक करा गइल बानी नेगेटिव आइल बा हमार। तो कोरोना नहीं गयो तो मुड़िया पर चढ़ जेबे कैमरा दूर रह। अरे सुन बताओ तनी काहे हमसे रहता दोस्त दुश्मनी करता रे साला कोरोना नहीं के जान तनी कोरोना में लोग से दूर रहे के दू हाथ दूर रहे के बा देख हम यार हमनी के घर ही के आदमी हो यार हमारा मालूम बा। ठीक बा खूब बोल का कहते कहनी रे साला बन हमारे एगो गाना आइल बा सुन ना पहले इस बात छोड़ हमारे एगो गाना आइल बा एकदम सैड सॉन्ग ठीक बा हम मर जाएंगे तेरा मुँह के बात जो साला होने जाके मर तो अच्छा ठीक बा चल ना सुना ए भाई सिचुएशन ऐसा बा साला लेकर चारों तरफ कोरोना का माहौल बा आपन साला लेकर जिलवा में साला लेकर 207 गो काल के निकलल बा तो उहे कहतनी जन 207 सुन अरे हमरो मालूम भाई हमहू काल के न्यूज़ पढ़ले बानी पीछे प्रकाश भाई के धइले बा हऊ बाड़न सुरेश भाई उनका धइले बा काल हमरो मालूम बा साला लेकर माला का करबे साला लोग इतना बारकी से रहत तबो काने केंगल होलता सरकार कहले मास्क लगावे के सैनिटाइजर लगावे के तबो सरकार हो जाता ओकरा के सैनिटाइजर ना कहल जाला का कहल जाला ओकरा के सेटे ना हां सैनिटाइजर सब लगाओ तन जा दू हाथ के दूरियो लेकर रहतन जे लोग से अनजान लोग से तबो काज ने केंगल उहे नु कहतनी। अब बताओ सरकार सारा लॉकडाउन खोल दला सही में बताओ एकरा खोले के चाहिए इतना माहौल खराब बावे। हां तो अब ना रोज साला निकलता 100 गो 200 300 काल का 207 गो निकलला बताओ 207 गो जन निकलल बाड़ा सन ते सुना बताओ अरे हमहू जान तनी काल वाला न्यूज़ हमहू सुनमी साला कर हमहू मालूम बा बता हम साला कर काल गइरो में सब्जी मंडी में साला कर ओइसन बताओ लॉकडाउन खुलल बा लोग साला कर एकदम सुगरवा पोंके बस ना निकल पोंगा साला लोग घचा घच कइले बो में मार्केट में तो ओइसे नु बढ़ता तो उहे तो कहत नु साला कर देख आवेला टाइम अब ओइसन हो जाई नु दिसंबर आवत कि जेकरा कोरोना बा रोड पे घूमी आ जेकरा कोरोना नहीं के घर में क्वारंटाइन रही बे काहे कि इतना बढ़त नु साला स्पीड से धक्का धक कि ढेर हो जाई पॉपुलेशन तो घर में कितना लोग बंद कर रखबो तो लोग बाहर छूटा खोल दिहल जाए। हां इहे कहे के सरकार कोरोना जो आइल बाटे तो अब सरकारों तो पर का करो सरकार तो सरकार के करे के ना चाहिए सरकार बताओ कहाँ लॉकडाउन खुला दिसंबर ले चलाई लॉकडाउन स्कूल ना खोली बताओ एग्जाम होता एग्जाम के देवे जाई के जाई तो बड़का जन बड़का बैठल बारे नु अरे नरेंद्र मोदी भाई उनु कलन स्कूल अपना चलाइए खोलिए तो खोलिए तो कोरोना फिर से फैली ना बताओ एक जगह एक जगह कहत रहन कि दूरी बनाए स्कूल में तो लड़का हैंग ना बोलथल सन हैंग तो भरबे करी। हां ये तो बात सही है बताओ लड़का जे इतना दिन के बाद लड़का स्कूल में जेसन तो गले मिली हसन ए भाई तो दूर रहन रे साला मुड़ी पर काहे ते चढ़ जेते इस बार बता कहला ते साला दूर रह तो हमरा कोरोना नहीं के हम दिख भाई जहने के धत सुन बताओ तनी अब बताओ लड़का जे 7 दिन के बाद कितना लड़का लेके जेसन तो बात अरे जेसन अरे हु बाटे नु हु कहले बा कौन हु कहले बाटे हु बताओ पता नहीं कौन रे साला ते साला न्यूज़ ना देखलिस रे साला देखनी साले कर काले के देखला पनी ओई में हु नहीं किस जानते काल तो साले आई बस 207 को मरीज मिलल बालो में हु कहां लिखल हुए हु WHO वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन समझ ली वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन अच्छा हां उहे जान उ होला माने वो ओकरा माने हुए न कहल जाई हां उहे तो उहे कहले बा कि अब आप लोग का रिकवरी रेट बढ़ रहा है तो आप लोग स्कूल खोलिए मॉल खोलिए भेड़िया धसा ऐसा लोग को बाहर करिए तो ऐसा का बात चलता है। हाँ हु कहले बात वैसे चलता है हमारा तो मालूम ना कहबे लेकिन ई सब अच्छा नहीं खेबो तोरा से कह देन तो दूरे रहना रहते हैं ए सर से बात हमारा हमनी का बात हमनी घर के आदमी हमनी के थोड़ा करना सुन ना जानत रे हमारा लागत न ई बहुत गलत होता ये अब कोरोना बढ़ी न बहुत दिक्कत हो ख्याल बताओ घरे घरे अब हर घरों में केहू ना केहू को होता ई बात मतलब हमनी के बचल बने गया हमनी के ना रे हां सुन ना बात यार हमनी के जानत रे हमनी के बच के रहले जानत रे का कर ले अब साला जानत हम सोचता नहीं कि अब हम साला सामान हमें डिलीवरी मंगाए हमनी के ना जल्दी कनो बहरी साला के ई बहुत गलत होता साला के बताओ एक बात इतना नहीं के साला के एथि लेता नहीं जा का कहला के इन प्रोक्यूशन ने सुरक्षा हां कुछ लिहल जाला उहे तो बताओ साला मास्क लगाओ तो नहीं हम साला बिना मास्क के ना रहनी बस मास्क घरे बनी तो निकल ले बनी बताओ तो लगले काहे नहीं लगा के नु आए बा तोरा तो ते लगावत काहे नहीं अब अपना घर है तोर घर हमार घर एके न भइल अब अपना घर से का भइल बाटे अच्छा छोड़ बताओ तोरा घरे नहीं तो तोर माई नीचे सैनिटाइजर दे लियो उहो लगा के आइल बनी तो ते लेके अपन का साले फ्री का का सैनिटाइजर बा घरों से लगा के नहीं हो ये तो माई को हमरो लगा तो फिर तो लगा नहीं हो पारबा तो ए नहीं उहे हम माने आ तो माई गाने कहत दियो
कि मत जा छत पर नहीं खन छोटू नहीं खन उहे नु तो सब कोई कहता माने उहे हम तो- तोरा से कह देन कि ते साला तन दूरी बना के रख ना तो ऊपर छत पर आवे से काहे मना कर कहत लोग साला मन जा छत पर कहत ना मत मिला उ लोग हमरा से काहे डरत हमरा कहने के हम तो सुगन तो दूरी बना के रहते जो घरे अपना मसला तो निकल हमरो से लच करलस रे साला तोर घर हमरा के बोल हमरा कोरोना नहीं के काले के चेक नेगेटिव आइल बाबे हमार तब कहत लोग घर घरे मत आओ तो मम्मी कहत रही तो पापा कहत रहे कि मत का बात ई काहे बात भइल अरे हमनी के देख दुनिया कुछ हो हम ते भाई भाई एकदम साला काल के जन 2 से 7 गो मिलल बड़ा सन रे हाँ। भाई तो 207 तो उ छोड़े हटा सुना 2 से 7 में से हमहु नु बानी रे कोरोना पॉजिटिव का बात करत रे हां भाई